हम इस वक्त मौजूद हैं 110 फुट लंबा कद रखने वाले मशहूर दादा अस्साबी की कब्र मुबारक पर। ये कब्र मुबारक सकरंड के करीब गोठ पुन्नू खान चांडियों में मौजूद है, जिसके बारे में कहा जाता है कि हुजूर नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के असहाबियों में से कोई असहाबी था जो यहाँ इस इलाके में आया था और यहाँ ही रह गया था, इसलिए इसका ये यहाँ मौजूद रहा। इसका कद 110 फुट बताया जाता है, जो यहाँ पर किसी कीकर के दरख्त के नीचे बैठा रहता था। जिसको भूख लगती थी तो उसी के पत्ते वगैरह खा लेता था। लेकिन यहाँ के गाँव वालों को आपको कुछ इसी तरीके से कुछ कहना है तो वो मैं आपको बता देता हूँ। मां जो बरकतुल्ला शेख मां हींअर उन जगह ते मौजूद आहियां जिथे कब्र साईं ॾाढे असाबी जे नाले सां वॾी मशहूर आहे, जंहिंजो कद 105 फुट चयो वञे थो। 110 फुट 110 फुट हिन जो कद चयो वञे थो। साईं जी जंहिंजी कब्र मुबारक तव्हां पाण ॾिसी सघो था त हितां खां ओ ताईं आहे। जो कंहिं दौर में कंहिं ज़माने में यको जीअं हिते आयल आहे, अॼु असां हिन जी विज़िट जे करे तव्हांखे ॾेखारण लाइ असां हिते पाण मौजूदु आहियूं। असां सां गॾु हितां जा ख़िदमतगार बि आहिनि, हितां जा ॻोठ वारा बि आहिनि, जेके माशाल्लाह अॼु बि हिते मौजूदु आहिनि। असां तव्हांखे हिननि सां बि ॻाल्हायूं था। साईं अस्सलाम वालेकुम। साईं तव्हांजो नालो? अमीर अली, फ़कीर अमीर अली। तव्हां ॿुधायो साईं जे बारे में जेका तव्हां वटि मालूमात हुजे। घणे सालनि खां वठी तव्हां बि हिते रहो था, इहो सभु कुझु तव्हां थोरो पाण ॿुधायो। तक़रीबन मूंखे 13 साल ध्यानु ॾियो, ड्यूटी ॾींदे ॿार ॾींदे ख़िदमत करे। ॿियो आहे मूंसां गॾु साईं नवाज़ शाह लकियारी, असां ड्यूटी ॾींदा आहियूं, ॿार ॾींदा जी आहियूं। बाबा काफ़ी अलाह वारा आया जेके तक़सीद करे विया आहिनि, वाक़ई हिन जो कदुरु अञा अॻिते आहे। असांखे जेको अमृत थियो आहे 110 फुट, उन अमृत जे मुताबिक़ असां जेको आहे पंहिंजो कयो आहे। मालिक जी जान साईं तव्हां बि हिते ई रहो था? हा, तव्हां बि हिते रहो। हिते ॻोठ तव्हांजे पासे में आहे? अच्छा अच्छा, तव्हांजो नालो? मुंहिंजो नालो शाहनवाज़। शानवाज़। पाण माची बिस्मिल्लाह। तव्हांखे हिन साईं जे बारे में घणी ॼाण आहे? वॾा इहे ॻाल्हियूं कंदा ईंदा आहिनि, शादी इहा आहे, हुनजी गाड़ी पर ॾाढनि खां अची वई ॻाल्हि 100 साल वारा। अच्छा, हिन जे बारे में का वधीक मालूमात कान्हे? अच्छा अच्छा अच्छा। हे हिते जेका अॻे जेका ॻाल्हि हिते मूं बि ॿुधी हिते को कंडो के कंडे शंकर खाईंदो, किथां आहे उहो? हिते हिते किथे कंडो? अच्छा, इहा कहिड़ी जॻह ते इहा त ख़बर कान्हे न। अच्छा अच्छा अच्छा। हे चयो वञे थो त हिते किथे को कंडो हो जंहिंजे हेठां ही साईं पाण वेठा हूंदा। जेॾीमहिल बुख लॻंदी हुन मानी न हुअण जे करे उन मां छंगर वग़ैरह इहो उन जा पटे पन वग़ैरह खाईंदो बि हो साईं। इन जे बारे में इहा विषय आहे। तव्हां यहाँ ॾिसी सघो था साईं जे अलाई साईं जी विज़िट करायो हिन क़बर जी। तव्हांखे अचो, तव्हांखे विज़िट करायूं। अचो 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 अचो, तव्हां बि अचो अचो तव्हां बि लेके अचो। हिन क़बर जी 110 फुट क़बर आहे। 110 हिनखे तक़रीबन घणो वक़्तु थियो आहे साईं? नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे दौर में जिनखे असाबी चयो वेंदो, हिननि जो चवण आहे त ही उन्हनि मां हिकु आहे जेको हिते आयो आहे ऐं हिते ई रहियो आहे। अच्छा, हिन जो कमलियाती तामीराती हलंदड़ आहे। अच्छा, तव्हांजी छा ख़्याल आहे त ही यको हितां खां हो सिधी पूरो ठाहींदो या? त हे तव्हां ॾेखारे सघो था हिननि खे, ही साईं इहे सभु गॾनि, तव्हां हिननि खे ॾेखारियो। अचे थो सॼो लुक फर्स्ट क्लास, ठीकु ठाक। 110 फुट क़बर, ॾाढे असाबी जी 110 फुट क़बर। हिन कब्रिस्तान में कभी भी कब्रूं मौजूद हैं? कदीमी पते कभी भी कब्रूं में हिन जगह। हाँ, कदीमी पान ये जाने कदीमी है।
ही पुराणे दौर जूं क़बरूं आहिनि। अवां ॾिसी सघो था हिननि जूं सिरूं, ही सिरूं सफ़ा सनियूं आहिनि। हे पुराणे दौर जूं सिरूं आहिनि जेके अॻे दौर में किलनि में उन्हनि में अॼु बि तव्हांखे नज़र ईंदियूं त ही उहे ई क़बरूं हिते बि मौजूदु आहिनि। हेॾा तव्हां ॾिसो हेॾा हेॾा बचो ही बचो ॾिसो हिते बि आहे, हू परे पासे होॾा बि आहिनि।